बिहार से हो जी? तो चल आओ नवादा। यहाँ के ककोलत जलप्रपात बहुत सुंदर है, बिहार के कश्मीर कहल जाए। तो एक बार जी ककोलत के सैर कर लो। यहाँ स्नान के बाद सर्प योनि में मुक्ति मिल जी, तो सर्प योनि में जन्म नहीं होतो, इसलिए एक बार जी ककोलत देख लो, ककोलत के नजारा एक बार सैर कर लो ककोलत। पूरे दिन ककोलत में नहाय ले आवे जाए वाला के तांता लगल रहे। जहाँ देखो एकदम सब बाल बच्चा के साथ देखो चाउमीन लेके आ रहा है। एने देखो बाल बुतरू के साथ एकदम बैठ के नहेला वहेला के बाद पार्टी मना रहा खेले है। तो एंजॉय है ककोलत बिहार के कश्मीर में। आओ रे एक बार तू सब भी आओ। ई भीषण गर्मी में मन नहीं मान ले ने तो अपन परिवार सबके साथ फिर एक बार ककोलत आ गए और खूब जम के एंजॉय कैलिए। वीआईपी लोगों के लिए वन विभाग द्वारा बनावल गए अतिथि गृह बहुत तगड़ा, बहुत सुविधा, एकदम 5 स्टार से कम नहीं है। अंदर जीवो तो पता चलतो। बाहरी आवरण देख लो कैसे साज सज्जा लगल है, पूरा फूल पत्ती। बड़ा ककोलत जाए ले ऊपर चढ़े पर तो बहुत सीढ़ी है, लेकिन छोटका ककोलत से हम थोड़ा दर्शन करा रही। यहाँ पर छोटका ककोलत है। छोटका ककोलत में देखो शेर के मुंह से पानी गिर रहा है और वही जो है कि जल कुंड में जमा हो और जहाँ सब इंजॉय करो कि देख लो कैसे सब इंजॉय कर रहा है। छोटका ककोलत देखो कैसे आनंद लेवल जा रहा है। बुतरू जवान सर औरत मर्द सब लोग इंजॉय करो कि जल कुंड में देखो बहुत मजा है। ऊपर चढ़े के पहले कर आनंद ले जा है। मस्ती ले रहे बुतरू बाल सब, देखो कैसे ससर रहे है, खूब इंजॉय। वाह वाह वाह, देख लो देख लो बड़का नो सब कैसे ससर रहे। देखो देखो सर से पानी में से चढ़ते हालत खराब हो जा को। बहुत मेहनत है नहीं देश। यही है बिहार के कश्मीर ककोलत जलप्रपात। भारी संख्या में देख रहे हो कितना भीड़ है। आज रविवार के लिए ज्यादा भीड़ है। आज रविवार के टिकट के दाम 20 रुपया है। हाँ, बाकी दिन 10 रुपया, मंगलवार के बंद रहो है। देख लो 150 फीट के ऊंचाई से गिरो है। बहुत मजा। यहाँ आबो ने और नहेबो तो पूस के रात आ जाए। तो पूस के रात में जितना ठंड है ना, यहाँ नहेला के बाद उतना ठंड लगे लगतो। कुंड के नजारा ले लो ने। अब ऊपर देखो मेन कुंड के कैसे जल कुंड है, कितना आनंद ले रहा बाल बुतरू सब छपक छपक के। और ककोलत में के स्नान के लो जी अपन कमेंट बॉक्स में लिखो तो कि हमहू स्नान के लिए, हमहू स्नान के लिए। आज देखिए लीजिए कि कितना लोग हमारे बिहार के कश्मीर के सैर के नहीं पूरे बिहार के। और लोकन टावर पर से देख लो चारों तरफ के नजारा, जलप्रपात के चारों तरफ कैसे सुसज्जित और हरा भरा एकदम वन है। पूरा एकदम ठंडा और शीतल महसूस होता है यहाँ आला के बाद। देख लो एकदम जितना दी चाहे तो देख लो, एक बार तो जरूर आओ ककोलत। मैं हूँ ककोलत, तो बाय बाय ककोलत। लेकिन एक बात ध्यान रखिए, मंगल के दिन मत आइए यहाँ, का मंगल के बंद रहो को ककोलत। बाय।